السلام علیکم جی، کیسے ہیں آپ سب لوگ؟ امید ہے کہ آپ سب ٹھیک ہوں گے اور اپنی فیملیز کے ساتھ سیف ہوں گے۔ الحمدللہ میں بھی بالکل ٹھیک ہوں، آپ سب کی دعاؤں اور سپورٹ کا شکریہ۔ تو مریم بھی آخر بول ہی پڑی، پھٹ پڑی میں کہتی ہوں، بلکہ بول نہیں پڑی، پھٹ پڑی، اور ایسی پھٹی ہیں کہ بس کچھ نہ پوچھیں۔ اور جو کل میں نے ویڈیو بنائی تھی کہ ان کا دماغ کھسک چکا ہے اور وہ بلڈ پریشر کی مریضہ نہیں بلکہ دماغی مریضہ بھی بن چکی ہیں، تو یہ ہے پیش خدمت اس کا ثبوت۔ اور یہ ثبوت ان لوگوں کے منہ پہ ایک زوردار میں کہتی ہوں تھپڑ ہے، جو لوگ مریم کو سپورٹ کرتے ہیں اور جن کو لگتا ہے کہ مریم بہت سویٹ ہے۔ اس نے تو کبھی اپنے شوہر کا کوئی ذکر نہیں کیا، کوئی بات نہیں کی، اس نے تو کبھی خان فیملی کو کچھ بھی نہیں کہا، وہ تو چپ ہے، وہ تو خاموش ہے اس کے تو۔ اور اوپر سے جو انہوں نے دونوں بہنوں نے بیٹھ کے ویڈیو بنا کے خان فیملی کو نیچے دکھایا تھا، جس میں انہوں نے کہا تھا کہ ہمارے پیرنٹس کی تربیت ہی ایسی نہیں ہے کہ ہم ایسی ویڈیوز بنائیں یا ایسی بات کریں جس پہ ہمیں بعد میں شرمندہ ہونا پڑے۔ تو دیکھ لیں جی صبر کے پیمانے کیسے لبریز ہوئے ہیں۔ تو آج کل شریف وہی ہوتا ہے جس کو موقع نہیں ملتا، اور صبر اسی میں ہوتا ہے جس کے دم پہ پاؤں نہیں آتا۔ تو اب خان فیملی نے اس کی دم پہ رکھ دیا ہے پاؤں۔ کل جو میں نے ویڈیو بنائی تھی، جس نے نہیں دیکھی وہ جا کے دیکھے، جس میں خان فیملی نے اس بندی کو بالکل بھی انہوں نے کہا کہ بھئی ہماری ہبلا سے کچھ بھی کرے، عدت میں بیٹھے نہ بیٹھے، ہمارا اس سے اب کوئی لینا دینا نہیں ہے۔ جب تک وہ اس گھر کی بہو تھی ہم اس کا ذکر کرتے تھے، جب تک وہ حسن کی بیوی تھی تو اس کے متعلق جو بات ہوتی تھی ہم آپ سے شیئر کرتے تھے، آپ پوچھتے تھے۔ لیکن اب ہم نے نوٹس بھیج دیا ہے ہماری طرف سے، اب ڈبل کراس ہو چکا ہے، لگ چکا ہے، اب ہم اس کے بارے میں کوئی بھی بات نہیں کریں گے۔ تو یہ بات کرنے کی دیر تھی جی۔ مریم صاحبہ جو ہیں، دماغی توازن تو پہلے ہی خراب تھا، پر وہ پھٹی نہیں تھی اپنی کسی سوشل میڈیا پلیٹ فارم سے آ کے وہ پھٹی نہیں تھی، اور انہوں نے الٹیاں نہیں کی تھی، گند نہیں اگلا تھا، لیکن اب وہ بھی انہوں نے کر کے دکھا دیا ہے۔ ٹھیک ہے جی، اب آپ دیکھ لیں محترمہ کا صبر، کہ بی بی تم نے عدت میں تو بیٹھنا ہے تو اپنے لیے بیٹھنا ہے، وہ حکم تمہیں اللہ تعالیٰ نے دیا، نہ کہ حسن نے دیا یا حسن کی فیملی نے دیا یا حسن کا اس میں کوئی فائدہ ہے، نہ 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 نہ، وہ تو ایک اللہ رب العزت کی ذات نے ایک عورت کو حکم دیا ہے۔ یہ شریعت میں ہے کہ عورت بیوہ ہو یا عورت جو ہے وہ اس کو ڈائیورس ہو تو وہ عدت میں بیٹھے، کوشش کرے عدت میں بیٹھنے کی۔ لیکن بعض مجبوریاں ایسی ہوتی ہیں جس کے مطلب کوئی کفالت کرنے والا نہیں، بچے ہیں، بچوں کو کما کے ماں نے کھلانا ہے، یہ اس طرح کی کچھ صورتیں ہیں، میں اس میں نہیں جاتی کیونکہ یہ دین کا معاملہ ہے تو اس پہ بات نہ ہی کریں تو بہتر ہے۔ کچھ معاملات ہوتے ہیں جس میں رعایت ہوتی ہے، یہ بھی نہیں ہوتا کہ نہیں کرنی عدت، لیکن یہ ہوتا ہے کہ رعایت ہوتی ہے۔ تو یہ معاملات ہیں، اور مریم صاحبہ نے کیا کہہ دیا کہ بھئی یہ تو اس قابل ہی نہیں ہے انسان، یہ اتنا گندا انسان ہے۔ اب آپ نے سن لیا، آپ کہتے ہیں نا اوہو مریم نے تو کچھ نہیں بولا، خان فیملی تو اس پہ کیچڑ اچھالتی ہے، خان فیملی یہ، خان فیملی وہ، خان فیملی۔ میں کہتی ہوں ابھی تو خان فیملی نے اس کو کچھ بھی نہیں بولا، ابھی تو خان فیملی نے اس کی فیملی کو کچھ نہیں بولا، جنہوں نے ان کی ہر ایک بات کو اگنور کیا، کسی بات کا ان کو جواب نہیں دیا، وہ ان سے رابطے کرتے رہے، ان کی منتیں سماجتیں کرتے رہے کہ کچھ نظر ثانی کریں، کوئی صلح کی طرف آئیں، کچھ سوچیں، کسی ایک نے جواب نہیں دیا، یہاں تک کہ ان بیچاروں نے میڈیکل بھی کروا لیا کہ نہیں ایسی کوئی بات نہیں ہے، ہمارا بچہ فٹ فاٹ ہے۔ تو اب وہ گندا انسان ہو گیا ہے بی بی۔ تو اب بتاؤ نا کہ بھئی گندا کیا گندگی تھی، کیا وہ نہاتا نہیں تھا، کپڑے نہیں دھوتا تھا، ہے پہلے 15 دن تو تمہیں وہ گندا نہیں لگا، تمہیں تو بڑا وہ صاف ستھرا لگا، تم تو اس کے ساتھ چپک چپک کے بیٹھتی تھی، ہیں اس کی بغلوں میں گھستی تھی، پھر اس کو تم منال ہوٹل لے کے گئی جہاں پہ تم نے اس سے اپنے ہاتھ چموائے، اس کے بوتھے سے بدبو آتی تھی، وہ گندا تھا تو اس سے ہاتھ کیوں آپ نے بوسے کیوں دلوائے اپنے، ہیں پھر اس کی شکریہ کیوں ادا کیے جب وہ آپ کو کٹنگ کے لیے لے کے گیا تھا پارلر، پھر آپ نے کہا اوئے ہوئے آپ تو اتنے اچھے ہسبینڈ ہیں، آپ اس ٹائم سے باہر بیٹھے ہوئے ہیں، میں نے تو کبھی سوچا بھی نہیں تھا کہ مجھے اتنا اچھا انسان ملے گا جو میرے لیے اتنی دیر دھوپ میں باہر بیٹھا رہے گا، سڑے گا، ہے پسینہ پسین ہو جائے گا، میں تو بڑی خوش نصیب ہوں۔ اور پھر شوہر کے ساتھ بیبی چچی کے گھر پہنچنا اور وہاں پہ جا کے بتائیں میری کٹنگ کیسی ہے، ساسو ماں بتائیں میری کٹنگ کیسی ہے، اور پھر بیبی چاچی کے گھر جا کے بتانا یہ دیکھیں حسن نے مجھے منہ دکھائی میں کیا دیا۔ اب وہ گندا ہو گیا، جب 4 مہینے تم اس کے ساتھ دن رات باتیں کرتی رہی تب وہ تمہیں پتہ نہیں چلا کہ وہ گندا انسان ہے، بدبودار انسان ہے، تب تمہیں پتہ نہیں چلا
तुम इतनी होश खो बैठी थी, तुम्हारा कोई पहला तजर्बा तो नहीं था ना बीबी, अच्छी खासी तुम उम्र की थी, तुम्हारी 40 प्लस तुम्हारी एज है। इस एज में तो औरतें जो हैं वो अच्छी खासी मैच्योर हो जाती हैं, बल्कि पक्की पीढ़ी हो जाती हैं। तुम क्या 16 साल दोशीज़ा थी कि तुम्हें पता नहीं चला कि वो एक गंदा इंसान है? और जब हसन साहब इतने गंदे हैं ना, तो अब पिछले शोर की याद सताने लगी कि ये तो गंदा इंसान था, वो बड़ा शरीफ था, वो बड़ा अच्छा था, है वो बड़ी मेरी इज्जत करता था, वो मेरी हाँ में हाँ मिलाता था, वो जैसा मैं कहती थी वैसे ही करता था। मैं कहती थी दिन तो वो कहता था दिन, मैं कहती थी रात तो वो कहता था रात। तो मेरी बहन, मेरी बुजुर्ग बहन, क्यों छोड़ा उस बेचारे को फिर? उस शरीफ इंसान को किस गुनाह की सजा दी तुमने? अल्लाह ताला ने तुम्हें यही दिन तुम्हें अल्लाह ताला ने दिखाना था। मैंने एक बार वीडियो बनाई थी, कुछ बहुत मुझे याद नहीं है, मतलब कि 1 डेढ़ माह हो गया, जिसमें मैंने कहा था कि वो बड़ा शरीफ इंसान था, इसका साबका शौहर और इसकी सास, जो इसको बिल्कुल रोकते टोकते नहीं थे, कुछ इसको नहीं कहते थे, बस वो ये चाहते थे कि घर बना रहे, घर गृहस्थी खराब ना हो, ठीक है। लेकिन इसके बावजूद भी इसने वहाँ से खुला ले ली, वो तलाक भी नहीं बेचारे देना चाहते थे और उन्होंने दी भी नहीं, इसने खुला ली वहाँ से भी। और ये अब आप देखें, इसके मुंह से अल्लाह ताला ने खुद बुलवाया है ना, अल्लाह ताला ने खुद ये दिखाया है ना इसको कि भाई बीबी बोल अब तू कि वो अच्छा इंसान था, तुमने उस बेचारे के साथ नाइंसाफ़ी की, तुमने उसके साथ गलत किया। तो कुछ लोगों के ज़हन में आया होगा कि अब पिछले को याद कर रही है तो शायद ये हलाला के चक्कर में थी या इसने हलाला किया है। तो मुझे नहीं ऐसा लगता कि इसने हलाला किया है। मैंने आपको कल वाली वीडियो में बताया था, ये उन औरतों में इनका शुमार होता है जो अपनी मर्ज़ी से ज़िंदगी गुजारना चाहती हैं। जैसे कि मेरा जिस्म मेरी मर्ज़ी वाली ख़वातीन है कि अगर शादी हो भी जाए ना, तो शोहर जो है ना, वो शोहर बन के ना रहे, कुत्ता बन के रहे। वो अपने गले में हमारी ग़ुलामी का पट्टा पहन ले, हम उसको जिधर खींचें वो उधर खींचें, उधर चलें, जिधर हम चलाएं उधर चलें, ठीक है। तो ये वो औरतें हैं। तो जब हसन साहब ने इनकी डिमांड नहीं मानी, इनकी बात पूरी नहीं हुई, तो वो अब गंदा इंसान हो गया, वो अब बुरा इंसान हो गया है। उसके उससे पिछले वाला अच्छा था, वो शरीफ था, वो इसकी इज्जत करता था। तो मैडम देख लिया फिर, हैं अपने बूथे से तुमने बका ना कि वो अच्छा था, वो था अच्छा और बुरा ये भी नहीं था। और अब तुम अगर अल्लाह ना करे, मैं तो चाहती हूँ कि अल्लाह किसी बेटी के भी, मैं कहती हूँ, घर ना उजड़े और अल्लाह ताला इसको भी अगली ज़िंदगी में खुश रखे, चाहे ये मतलब अपने माँ बाप के घर ही रहे, भाई के साथ ही रहे, भाभीियों के साथ ही। लेकिन मैं ये हरगिज़ नहीं कहूँगी कि इसको अपनी ज़िंदगी में दुख मिले। मैं तो यही दुआ करती हूँ कि इसकी आने वाली ज़िंदगी जो है वो खुशियों भरी हो, खुशहाल हो। तो खिसक गई ना दिमाग से, हैं ज़बान पे सच आ गया ना। तो बीबी वो गंदा इंसान था, तो तुम क्यों मरी जा रही थी उससे शादी करने के लिए? क्यों तुमने होटल में बुला के अपने दुपट्टे उसके के लिए उतारे, उसका फेस रिवील किया, वहाँ पे तुमने उसको शाहरुख बना के पेश किया, ठीक है। फिर तुम्हें वहाँ पे भी वो गंदा नहीं लगा, वहाँ पे तो तुम्हारी बहन ने उसकी बड़ी तारीफ़ें की थी, आशा ने। आशा सीनियर बुजुर्ग लेडी ने कहा था, इस जैसा तो बंदा मैंने ज़िंदगी में नहीं देखना, ये तो बड़ा अच्छा नाइस बंदा है, मेरी तो दोस्ती हो गई है हसन से, हैं। और फिर तुम्हारी बहन का तुम्हारे घर भाग भाग के जाना, अगर तुम्हारा ससुराल और स्पेशली तुम्हारा शौहर इतना गंदा था, तो इतने बड़े बड़े डब्बे मिठाइयों के लेके और पिज़्ज़े के डब्बे लेके तुम्हारी जो बहन है वो क्यों भागती थी तुम्हारे घर? 2-2 3-3 दिन तुम्हारी बहन तुम्हारे घर क्यों रुकी, अगर वो इतना गंदा इंसान था? तो ये भी बता देती ना कि गंदा तुमने उसको किस सेंस में कहा? क्या उसने कोई तुम्हारे होते हुए किसी और के ऊपर डोरे डाले? तुम्हारे घर तो तुम्हारी बहन ही जाती थी ना, या फिर कोई और या फिर वो बदबूदार था, नहाता नहीं था, है साफ नहीं रहता। बल्कि मैं तो उसको खान फैमिली की वीडियो में जब मैं उसको देखती हूँ, वो तो बड़ा लशपश होके बैठा होता है अपनी तरफ से, है बड़ी कटिंग शटिंग करवाता है, बड़ा साफ सुथरा होके आता है और जिम शिम करता है, खाना पीना, कपड़े शपड़े पहनना ओढ़ना उसका ठीक ठाक है। तो गंदा किस सेंस में कहा तुमने बीबी? इसकी भी वजाहत कर देती ना कि ऐसे बंदे के लिए तुम इद्दत में नहीं बैठना चाहती। तो बीबी तुम लोगों को तुम्हारी माँ ने या तुम्हारे बड़ों ने ये नहीं सिखाया कि इद्दत जो होती है वो शोहर गंदा हो या मंदा हो या शरीफ हो, वो शोहर की वजह से नहीं होती, वो आपको अल्लाह की तरफ से हुक्म है, आपने करनी है तो करें, नहीं करनी तो ना करें। इसमें इसमें गंदा या सुथरा या शरीफ या बद किरदार वाली मर्द की कोई इसमें बात नहीं है। आप अल्लाह ताला के हुक्म की नाफरमानी कर रही हैं। अब उसको कोई फ़र्क नहीं पड़ता, आप इद्दत में ना बैठें तो क्या वो
इद्दत में आप बैठ गई तो क्या वो मतलब वो सुथरा हो जाएगा, अच्छा हो जाएगा, शरीफ हो जाएगा? वो जैसा है उसने वैसे ही रहना है, और पिछला भी जैसा है वो वैसा ही है, वैसा ही रहा है आपकी इद्दत के बाद भी। आपकी इद्दत का सवाब उसको नहीं गया, आपकी इद्दत का उसको कोई फ़ायदा नहीं हुआ, आपकी इद्दत की वजह से उसको कोई और अच्छी लड़की नहीं मिल गई होगी। ठीक है? तो बीबी, अल्लाह की नाफरमानी करके इतना गरूर और इतराओ मत, और सीधा बोलो ना कि मैंने तो चैनल चलाने के लिए ये गंदा बंदा गले डाला था, हैं? और इससे फिर मैंने जान भी छुड़ाई सिर्फ चैनल के लिए, और अब अगर मैं 3 महीने इद्दत में बैठ जाती हूँ तो मेरा चैनल तो ठुस हो जाएगा, बल्कि ठुस-फुस हो जाएगा, है बिल्कुल डेड हो जाएगा। तो मैंने जो शादी की, 4 महीने कंटेंट चलाया, जो इतने फॉलोवर इकट्ठे किए, इतने व्यूज़ हासिल किए डॉलर्स कमाने के लिए, वो तो मेरे सारे ज़ाया हो जाएँगे। 4 महीने का कंटेंट चलाया, फेक शादी की, और फिर 3 महीने इद्दत में बैठ जाऊँ तो मुझे क्या हासिल होगा फिर, हैं? ऐसे बोलो ना बीबी, कि फिर मुझे क्या हासिल होगा? मैं क्या खट्टिया तके पाया? तो ये है इन ज़हनी मरीज़ा इन्फ्लुएंसर्स की कहानी। और मैंने जैसे कल भी बताया था कि जब आप इस फैमिली कंटेंट की दलदल में पाँव रखते हैं ना, तो ये धंधा ऐसा गंदा गलादत का पलंदा है कि इससे बाहर निकलना नामुमकिन होता है। और ये आपके असल में ये गुनाहों की दलदल है, और आप गुनाहों की दलदल में धँसते जाते हो, क्योंकि आपको पैसा नज़र आ रहा होता है, और फिर आपको पैसा ऐसा अपाहज और मफलूज कर देता है कि आप इस दलदल से बाहर निकल ही नहीं पाते हो। आप एफर्ट ही नहीं लगाते हो, फिर आपने इसी में गर्क होना होता है। मैं ये हर फैमिली कंटेंट बनाने वालों के लिए कहती हूँ कि ये एक गंदी दलदल है जिसमें ये लोग अपने आप को फँसा लेते हैं, और फिर जो नेक लोग होते हैं ना, वो तौबा भी कर लेते हैं और वो एफर्ट लगाते हैं इस गलादत से निकलने की। वो इस दलदल से निकल भी आते हैं, लेकिन क्या होता है फिर, वो बड़े दिल वाले लोग होते हैं, वो बड़े, उनका ईमान पक्का होता है, अल्लाह ताला उनको हिदायत से नवाज़ता है। तो ऐसे हैं जो तौबा कर लेते हैं। बहुत सारे मैंने देखे हैं जिन्होंने फैमिली कंटेंट को बनाना छोड़ दिया, तौबा कर ली, और अल्लाह से माफ़ी माँग ली। तो हालाँकि उनके मिलियंस में व्यूज़ आते थे, लाखों में व्यूज़ आते थे, लेकिन जी ना, ये बेचारी तो अभी शुरू हुई हैं, इनकी तो पार्टियाँ अभी शुरू हुई हैं, ये तो अभी नई-नई बैरिया टाउन के बाज़ारों में फिरना शुरू हुई हैं। तो ये बेचारी कैसे अभी से ये धंधा बंद कर दें? ना, ना, ना। ठीक है जी, तो ये तो अभी करेंगी, और मुझे नहीं लगता कि ये कभी भी इसमें से निकलने के लिए हाथ-पाँव मारेंगी या कोशिश करेंगी, और ना ही इनको यहाँ से कोई निकलने देगा, क्योंकि मुझे ऐसे लगता है कि इनके ख़ानदान वालों में कोई दम नहीं है, इसके भाइयों में, कि वो अपनी बहनों को घर बैठा कर इज़्ज़त से खिला सकें 2 वक़्त की रोटी। मतलब इनको क्या चाहिए 2 बहनों को? 2 वक़्त की इज़्ज़त की रोटी ना, लेकिन इनको जो बुरी लत लग चुकी है अय्याशियों की, ना तो ये अय्याशियाँ ये छोड़ेंगी, और ना ही इनके भाई इनको ये अय्याशियाँ करवा सकते हैं। तो लिहाज़ा वो भी कहेंगे कि लगे रहो मुन्ना भाई। तो ये है जी मामलात। अपनी राय का इज़हार कीजिएगा। मिलती हूँ नेक्स्ट वीडियो में, भी के लिए इतना ही। अल्लाह हाफ़िज़।